औरतुनि जे आलमी ॾींहं जे मौक़े ते ॻोठ मेराण मंगरियो यूनियन काउंसिल रुणझो तालको खिपरो ज़िलो सांगड़ में इंडस कम्युनिटी एम्पावरमेंट फाउंडेशन ऐं पाकिस्तान पॉवर्टी एविलिएशन फंड तरफ़ां यूनियन काउंसिल सतह ते औरतुनि जो ॾियारो मल्हायो वियो। प्रोग्राम में सोशल वेलफेयर ऑफिसर फारूक अहमद कुंभार, तालका एजुकेशन ऑफिस शब्बीर अहमद हिंगोर जो, ज़िले काउंसिल चेयरमैन सांगड़ जे पर्सनल असिस्टेंट फजल मरी, समाजी नौजवान अॻवान मीर हसन मरी, अमर सिंधु, मंसूर कुंभर ऐं ICEF जी टीम, जंहिंमें डिस्ट्रिक्ट प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर अमीर हमज़ा सोलंकी, सरदार हबीबुल्ला मरी, मैडम समीना मॉनिटरिंग ऑफिसर ट्रेनिंग कोऑर्डिनेटर उबैद हिंगोरो, मैडम शहजादी बलोच, अयाज अली चानियो ऐं नौजवाननि, उस्तादनि, शागिर्दनि वॾी तादाद में शिरकत कई। प्रोग्राम में स्कूली शागिर्दनि मुख़्तलिफ़ टेबलो पेश कया ऐं औरतुनि जे आलमी ॾींहं जे हवाले सां तकरीरूं पिणु कयूं। ॻोठाणी तंज़ीम GA जो सदर मीर मोहम्मद हिंगोरो, मेंबरनि मोहम्मद आरिफ मंगरियो, औरत मेंबरनि हवा ऐं मेयो ख़ासखेली जी ॻोठाणी तंज़ीम जे उहिदेदारनि समीना ख़ासखेली पिणु तकरीरूं कयूं। इन चयो त ही तारीख़ में पहिरियों दफ़ो थियो आहे त औरतुनि जो आलमी ॾींहुं पसमानदा इलाइक़े में करायो वियो आहे ऐं असांखे अॼु इहा बि ख़बर पई आहे त असां औरतुनि जो बि को आलमी ॾींहुं हूंदो आहे जेको पूरी दुनिया पई मल्हाए। हिन ॾींहं ते असांखे तमामु घणो उत्साह मिलियो आहे त जंहिंमें औरतुनि जा हक़ कहिड़ा आहिनि ऐं तालीम, तरक़ी ऐं सियासत में औरतुनि जो किरदारु कहिड़ो हुजणु घुरिजे। असीं कोशिश कंदासीं त बरादरी जी बुनियाद ते मर्द औरतूं मिली करे छोकिरनि ऐं छोकिरियुनि जी तालीम खे यकीनी बणाइनि, हक़ तलफ़ी न कनि ऐं ॻोठाणनि जी तरक़ी में औरतुनि जो किरदारु हुजणु लाज़मी आहे। सो हिते जेके बि असांजा जेके ख़ासि महिमान आयल आहिनि, जेके असांजी अतिथियूं आयल आहिनि, उन्हनि सभिनी जी महिरबानी हिते असां वटि आयूं ऐं इन ॾींहं खे असां सां गॾु सेलिब्रेट करण लाइ।